हरिः ॐ मा वाजश्च मे प्रसवश्च मे प्रयतिश्च मे प्रसितिश्च मे धीतिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रवश्च मे ज्योतिश्च मे स्वश्च मे जज्ञेन कल्पन्ताम् प्राणश्च मे पानश्च मे व्यानश्च मे सुश्च मे चित्तञ्च म आदितञ्च मे वाक्च मे मन्नुश्च मे चक्षुष मे श्रोत्रञ्च मदच्छश्च मे बलञ्च मे जज्ञेन कल्पन्ताम् ओजश्च मे सहश्च म आत्मा च मे तनुश्च मे शर्म च मे वर्म च मे गानि च मे स्थीनि च मे परो गुंखि च मे शरीराणि च म आयुश्च मे जरा च मे जज्ञेन कल्पन्ताम् ज्येष्ठ्यञ्च म आधिपत्यञ्च मे मन्युश्च मे भामश्च मे मश्च मे भश्च मे जेमा च मे महिमा च मे बरिमा च मे प्रतिमा च मे बार्हिमा च मे द्राधिमा च मे वृद्धञ्च मे वृद्धिश्च मे जज्ञेन कल्पन्ताम् सत्यञ्च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनञ्च मे विश्वञ्च मे महश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातञ्च मे जानिह्यमाणञ्च मे सुकृतञ्च मे जज्ञेन कल्पन्ताम् ऋतञ्च मे मृतञ्च मे यक्ष्मञ्च मे नामयमञ्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वञ्च मे नमित्रञ्च मे भयश्च मे सुखा च मे शयनञ्च मे सुदीनञ्च मे जज्ञेन कल्पन्ताम् जन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रञ्च मे सुश्च मे रसुश्च मे शिरञ्च मे लयञ्च मे जज्ञेन कल्पन्ताम् सञ्च मे पयश्च मे प्रियश्च मे नुकामश्च मे सौमानश्च मे भागश्च मे द्रविडञ्च मे भद्रञ्च मे श्रोयश्च मे वसीयश्च मे जश्च मे जज्ञेन कल्पन्ताम् ऊर्क् च मे सुन्द्रिता च मे पयश्च मे रसश्च मे घृतञ्च मे मधु च मे शक्तिश्च मे सपीतिश्च मे कृतिश्च मे कृतिश्च मे जैत्रञ्च म औद्भिद्यञ्च मे जज्ञेन कल्पन्ताम् रायश्च मे पुष्टञ्च मे पुष्टिश्च मे विभुच मे प्रभुच मे पूर्णञ्च मे पूर्णतरञ्च मे कुयवञ्च मे चित्तञ्च मे नञ्च मे छुच्च मे जज्ञेन कल्पन्ताम् दैद्यञ्च मे भूतञ्च मे बाह्यञ्च मे सुखञ्च मे सुपतियञ्च मर्धञ्च मे ऋद्धिश्च मे क्लाप्तिश्च मे क्लाप्तिश्च मे सुमतिश्च मे जज्ञेन कल्पन्ताम् व्रीहाश्च मे जावाश्च मे माखाश्च मे तिलाश्च मे बुद्गुराश्च मे खल्वाश्च मे प्रियाराश्च मे स्माञ्च मे हीवारुश्च मे गोधूमा च मे मसूराश्च मे जज्ञेन कल्पन्ताम् अस्मा च मे मृत्तिका च मे गिरश्च मे पर्वताश्च मे शिखतयश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यञ्च मे स्मञ्च मे लोहञ्च मे श्रीश्च मे त्रपुश्च मे जज्ञेन कल्पन्ताम् अग्निश्च मे आपश्च मे विरुधा च म ओखदयश्च मे कृष्णापत्या च मे ग्राम्याश्च मे पशव आरण्याञ्च मे वेद्यञ्च मे भूतिश्च मे जज्ञेन कल्पन्ताम् वसु च मे वसतिश्च मे कर्म च मे शक्तिश्च मे इत्यञ्च मे गातिश्च मे सुमतिश्च मे जज्ञेन कल्पन्ताम् अग्निश्च म इन्द्रश्च मे सोम च म इन्द्रश्च मे सविता च म इन्द्रश्च मे सरस्वती च म इन्द्रश्च मे पूखा च म इन्द्रश्च मे बृहस्पति च म इन्द्रश्च मे जज्ञेन कल्पन्ताम् मित्रश्च मे इन्द्रश्च मे वरुण च म इन्द्रश्च मे धाता च म इन्द्रश्च मे त्वष्टा च म इन्द्रश्च मे रुद्रञ्च म इन्द्रश्च मे विश्वे देवा च म इन्द्रश्च मे जज्ञेन कल्पन्ताम् पृथिवी च मन्तारिक्षञ्च म इन्द्रश्च मे द्योश्च म इन्द्रश्च मे सामा च म इन्द्रश्च मे नक्षत्राणि च म इन्द्रश्च मे जज्ञेन कल्पन्ताम् अग्गुंसश्च मे ऋष्यश्च मे दामभ्यश्च मे हिमातिश्च मे उपागुंसश्च मेन्द्रावेन्द्रवाणश्च मे मैत्रवरुडश्च मे प्रतिपस्थानश्च मे शुक्रश्च मे पन्थी च मे जज्ञेन कल्पन्ताम् अग्र्याणश्च मे वैश्वदेवश्च मे धृतश्च मे वैश्वनरश्च मे ऐन्द्र अग्नश्च मे वैश्वादेवश्च मे जज्ञेन कल्पन्ताम् अग्नि च मे हरियुश्च मे बाभ्यञ्च मे तोडश्च मे कलश्च मे ग्रामाणश्च मे धीवातिश्च मे दूतञ्च मे अधवानिश्च मे वृद्धिश्च मे जज्ञेन कल्पन्ताम्
अग्निश्च घर्मश्च मे कर्कश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे शवश्च मे धवश्च मे पृथिवी च मन्तारिच्छञ्च म इन्द्रश्च मे कुल्यायश्च मे जनेन कल्पन्ताम् ऋतञ्च मे ऋतमश्च मे संवत्सरश्च मे अहोरात्र ऊर्वतिष्ठन्त मे जनेन कल्पन्ताम् एक च मे तिस्रश्च मे तिस्रश्च मे पंच च मे सप्त च मे सप्त च मे नव च मे नव च म एकादश च म एकादश च मे त्रयोदश च मे त्रयोदश च मे पंचदश च मे सप्तदश च मे नवदश च मे नवदश च म एकविंशतिश्च म एकविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे जनेन कल्पन्ताम् सत्रश्च मेष्टौ च मे द्वादश च मे द्वादश च मे षोडश च मे विंशतिश्च मे चतुर्विंशतिश्च मे अष्टाविंशतिश्च मे अष्टाविंशतिश्च मे द्वात्रिंशच्च मे द्वात्रिंशच्च मे खत्रिंशच्च मे खत्रिंशच्च मे चतुर्चत्वारिंशच्च मे जनेन कल्पन्ताम् त्रयावी च मे द्वितीयवाट् च मे द्वितीयो हि च मे त्रिवर्षच्च मे त्रिवर्षच्च मे तुर्यवाट् च मे तुर्यो हि च मे जनेन कल्पन्ताम् पठ्वाष्टमोपष्टञ्च मा उचञ्च मे वेहश्च मे नड्वाश्च मे धेनुश्च मे जनेन कल्पन्ताम् वाजाय स्वाहा प्रसवाय स्वाहा याय स्वाहा कृतवे स्वाहा पतये स्वाहा हेन मुग्धा वैनगुंसिना त्यानाय प्रजननाय त्वापाय प्रजात्वा इयन्ते राजमुद्राउजयत्वा विष्टयित्वा प्रजननान्त्वाधिपत्याय आयुर्जनेन कल्पन्तां प्राणो जनेन कल्पन्तां चक्षुर्जनेन कल्पन्तां गुंसोत्रं जनेन कल्पन्तां भाग्यं जनेन कल्पन्तां अस्तोमश्च जाजुसरिक्षमच्च समच्च बृहञ्चरन्तरञ्च स्वर्देवा अगन्नमृताः अभूम प्रजापतेः अभूम वीट् स्वाहा।